बाबू कथे ना, हर लइका ला अच्छा माँ बाप तो मिल जथे, लेकिन ये संभव तो नहीं है ना कि हर माँ बाप ला अच्छा लइका मिले। वैसने ये कहानी आय छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के एक छोटे से गांव के, जिहां सब झन हंसी खुशी रहय। लेकिन कहिथे न संगवारी हो कि खुशी अपन ठिकाना तो एक जगह नहीं ठहराय। वैसने ये कहानी एक परिवार के आय। कैसे करथस? ऐ, गुड्डू, कैसे करथस? दाई, दाई, दाई। ऐ, ऐ, राजू, राजू, कैसे करथस रे? आन जी, आन, देख तो कैसे करत हे राजू, हाँ। आन गा, आन जल्दी। का होगे, का होगे? ये रात रात भर घूमत रहिथे, लंद फंद वीडियो देखत रहिथे, त डर्राही नहीं त का करही? हैं? काम बुता त है नहीं एकर। जा रे काम में, जा रे करके बोलथों, त मानबे नहीं करे। लंद फंद वीडियो। अउ हाँ, ये हरे राजू, गांव के राजा। हाँ, अउ अच्छा अच्छा बजा देथे हाँ बाजा। का बोलथस, बने बोल ना रे। आय उठक के बोल। बंदी बंदी देख के बोला। ए, ए डोकरी, कहाँ लंदी लात ला? ये जूता ला भी वो हाथ में। कैसे हो सियान, तोला एको कन काही लगथे धन नहीं लगे, जवान लइका ऊपर हाथ उठाथस, एको कन लाज नहीं लगे का तोला? तुहर दोनों बाप बेटा के रात दिन झगड़ा चलत रहिथे, मैं परेशान हो गया। ये ना टूरा ला मुड़ी में बैठार के रखे हे। या बेरा चढ़ गए, अभी तक के सुत के उठे नहीं है। लंदर फंदर सपना देखत का बोल, तोला पता नहीं है। मरा तुमन काहीच करा, रात दिन बिहनिया बिहनिया तुहर मन के झगड़ा चालू होथे, मरा। डोकरी, कहाँ मोर गमछा हवो? अरे देख ले डोकरा, कुछ में तो होही, बिहनिया बिहनिया चिल्लात रहिथे। ये सीतोले में मोर पटकल पहिने। अब दे ना पटकल। वाह, अरे, ऐसे करना ना। वाह, वाह, छोड़। बहुत ना हो रे। अरे देख ले, मैं अंदर में कुछ नहीं पहना, कामे ना मांगते बाबू, करा टाइप के। चेन तो करना मोर बा, तेरा बात मांग रे रे। जा चेन कर, जा रे। देख समझा ओला, बड़े भाई हरस त। दे ना रे, दे ना रे, मैं नहाहूँ त मोर चड्डी ल कामे बदलहूँ रे। अरे दाई छाया बदल लेबे गा। देखा जा डोकरी, वो छाया बदल ले, नहाथे तू नहाथे। बने कहाँ का जान बदल ले, भीतरी हवा छाया हा। पूरा बदला बदला कहाथे, कहूँ पगली हो गया। हैं? लाज नहीं लगे तोला? मोर छाया बदल ले किथा? चल ना बेटा राजू, खाना खा ले रे। नहीं खाओ दाई, भूख नहीं लगत हवे। आई, त तोला का होगे रे? तीन-चार दिन होगे, खात पियत नहीं हस, ककरो बोलत गोठियात नहीं हस, मया वया होगे का रे? नहीं दाई। त तोला का होगे रे भड़वा? तो सुने के ताकत हे? हाँ, सुनहूँ, बता। त सुन, मोर मया वया नहीं होए दाई। त तोला का होगे रे भड़वा? मोर कुलाब कस टूटी होगे। अरे, लान बेटा, फोड़ दे। कैसे गोठियाथस ते यार? आई, आन रे, का होही? इतने पे जग को आज कोई पकड़ नहीं रहा साले। है ना? ए दिनेश, अरे चाय ला दे यार भाई। अरे लात, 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 लात। साले मन के सबके नाटक बड़े बड़े, पता है? अरे, समस्या बहुत बड़े कर। बहुत बेकार है, कम मत जान। बात कर लेगा। और तुम सारा वही दे। मैं जावा। अबे। पूरा उड़ाना है। अबे, कोई जरा हाँ। ए। जय राम का, जय राम। बैठ, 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 चाय पी। अरे लंबू, चाय दे तो रे। आओ। आओ, सब बने बने गा, सरपंच कका। वो काहे बे? वो काहे ना दिन के दिन दुबरात इसमें कका। तेकर सेती पूछ परे होगा। कैसे? सरपंची ना दे नहीं कागा? काला बे? भात ला, अउ काला? काला बता बेटा, शरीर के अंदर का दुख समाए, सब कोन जान। का होगे, कब से? तबीयत बहुत खराब है बेटा। कैसे गा? तीन-चार दिन हो गए, उल्टी हो गई। प्रेग्नेंट हस का गा? साले हो। ये हरे गांव के ठाकुर, जेन पइसा के घमंड म अतका चूर हे, अतका चूर हे कि अपन सगे भाई ला तको भुला गे हे। अउ एखर घमंड अउ एखर आतंक अतका हे ना कि पूरा गांव वाले मन त्रस्त रथे एखर मारे। अबे, अच्छा से काम करो, शिकायत के हमन ला मौका नहीं मिलना चाहिए, समझे हो? ए सागर, इधर आ। हाँ सरकार। काम ठीक ठाक चलत हे? हाँ, चलत ना सरकार। दिखा, गन्ना काम कैसे दिखा। ए का रे? काम अच्छा चलत बोलत? ए पूरा माल वेस्टेज करत, का फोकट के पैसा लगा त्या? पूरा नुकसान करा दिया। माफ कर देबे मालिक, दोबारा मैं शिकायत के मौका नहीं दूँ। आज होगे तो होगे, आइंदा अइसन शिकायत के नौबत नहीं आना चाहिए। अइसन अगर देखहूँ तो तोला सीधा काम से निकाल दूँ, समझ गे सागर? ठीक है? हाँ मालिक। आ ना रघु भैया, ए रघु भैया। भैया, पाँव परत हँव गा। हाँ, खुश रहा गुरबंस भाई, खुश रहा। आओ भैया। दर्शन देस रे भाई। हाँ, का कर देखा? हाव, हाव, हाव। बैठ। साहेब, आज कैसे गरीब के कुटिया में दर्शन देव रे भाई? हैं? अहो भाग्य हमर, ये सरपंच साहेब हमर आंगन में आओ रे भाई। का बतावँव बड़े भैया, रघु भैया, तोर टूरा के मारे मैं बहुत परेशान हँव गा। अइसे का कर दिस रे भैया? त बताबे त महूँ जानहूँ गा। तोर टूरा हा मोला रेंगने ठेकत हे साले। काला बतावँव मैं? अतिक हलाकान करथे मोला। तोर टूरा हा मोला बिल्कुल पसंद नहीं हे गा रघु भैया, मैं काला बतावँव मैं। ते बोल। अब काय करबे भैया, पसंद तो हमू मन ला नहीं हे गा, हैं? लेकिन ओला घर ले निकाल थोड़े दे रे भाई, ते ही बता। रघु भैया, तोर टूरा ला बने समझा के रख। त तहूँ तो गांव के मुखिया होथस गा भाई, सरपंच हरस, तिही समझाते नहीं गा? मैं हा अतिक समझा दे हँव ओला, मानबे नहीं करे भाई। ते हवस रघु भैया, तेकर सेती मैं हा कहीं नहीं बोलँव गा, ओकर सेती मैं इज्जत करथँव आपके, त तोर टूरा ला बने ढंग के ते हा समझा दे भैया, मैं जात हँव मैं। संगवारी हो, हर गांव में कोई ना कोई इंसान अइसे रथे, जेकर वजह से ना पूरा गांव परेशान रथे। अउ वइसने ये दूनों झन संगवारी मन आय, राजू अउ जग्गू, जेकर वजह से पूरा गांव परेशान रथे। काबर कि एमन कब कोन ल का बोल दिही ना, एखर कुछु पता नहीं रहय। का होगे सियान, अतेक काला सोचत हव? का बतावँव राजू के दाई, सोचथँव त ये टूरा ह अपन जिंदगी में काय करही। साले ल अतेक पढ़ाय लिखाय, सब ल माटी में मिला दिस। अइसे का बोल दे सरपंच ला, ते सरपंच होते हमर घर में आय के ओकर मौका मिल गे। मैं सोचथँव, भगवान जाने ये टूरा काय करही राजू के दाई। मोला डर कुछु बात के नहीं हे, डर एके ठन हे, ये संगी साथी में टूरा बहक के कहीं अलहन मत कर दे, इही मोर दिल में खाए जाथे। अतेक काबर सोचथव राजू के बाबू? हमर राजू ह अपन सर कटा दिही, फेर हमर मन के नाक नी कटावय। अउ आपे मन ह तो ओला बचपन ले हंसी मजाक करे बर सिखाय हव, त वो सबो झन करा हंसी मजाक करथे। फेर कोनो ल गाली गलौज, मारपीट काकरो करा नी करे राजू के बाबू। अउ उही लइका ह बाहिर म पढ़े बर गे रिहिसे, त आपे मन ह सुर्रा कि फोन लगावा राजू ला, मोर करा बात करावा कहिके। अउ आपे मन अइसे कहत हव त कइसे बनही सियान? हमर बारे में मत सोचे, झन सोचे राजू के दाई, कम से कम अपन बारे में तो सोचे वो, हैं? आज देखत हस नहीं, ओकर बड़े भाई बेचारा ह डब्बा धर के दिन भर निकले रहिथे। उही दिन मत आय ओकर ऊपर आग करके अतेक पढ़ाय लिखाय, लेकिन सब जीरो हो गे वो, जीरो हो गे। अतेक काबर सोचथव राजू के बाबू ओकर बारे म? अभी ओकर उमर हे, घूमन देवा। जेन दिन टूरा के दिमाग आही, ओ दिन खुदे संभल जाही, अउ नइ संभलही, त शादी कर देबोन। शादी कर देबे, त टूरी ओला कोन दिही वो? हैं? पढ़े लिखे भर में नइ होय। अरे, दू पैसा ककरो घर जाबे, त तोर लइका काय करत हे अइसे कि, त काय बताओ, काय वो टूरी मिलही वो? नहीं, बने कहत हव गा तुमन ह। तोला याद हे राजू के बाबू, मोर मइके म ओ घोंडुल के नोनी एकदम बने गोल मटोल हवय, मोरेच असन एकदम फकफक ले गोरी। ते नोनी बने पढ़े लिखे हवय, हमर टूरा बर मांग लेथन ओला। आप मन के का विचार बनत हे, जाके टूरा ल धरा अउ जाके बात करके आवा। कोन घोंडुल किथस त मोला समझ में नहीं आत हे वो। मोर मइके गाँव गा, दू घर ला छोड़ के ओकर घर हवय, दी घोंडुल। वो का किथे हमारे वो कका ससुर वो हे कि नहीं, तेकर घर के आगू में कहात हस का हो? हाँ, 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 उहीच ला कहात हवं। बने हे ओकर बेटी हा। केहे बर तो बने कहात हस ते हा, लेकिन वो टूरा हीरो सही घूमथे, अउ मुट्ठी काटी टूरी हवे, तेला वो पसंद करही वो? त नहीं करही, ते कइसे मोला एक घइत देखे बर आ रहे हवस, त ते पसंद नहीं करे हस, त फेर दूसरा बेर म जुठाई रापे बर आ रहेस नहीं, मोर दाई बाबू कर हाथ मांगे बर दे दे, दे दे, अइसे कहिके भुला गेस का अपन दिल ला? अरे अइसने मत कहा ते हा, पाछू पाछू मोबाइल ऊपर, मोबाइल ऊपर, मोबाइल करते भुला गेस का? ते भुला गेस, तभे त कहात हवस। ते भुलाते हा, मैं नहीं भुलाऊं। वइसे आप मन तो जानतेच हो संगवारी हो कि कोनो दाई ददा अपन लइका ला जानबूझ के गड्ढा में नहीं फेंकय। संगवारी हो, राजू के दाई ददा ह राजू ला अब्बड़ पढ़ाए हे, अब्बड़ लिखाए हे, लेकिन राजू ह ये सबसे अनजान, अपन सिर्फ दोस्ती यारी में मगन हे। उतार साले ला। आज तो खर्री नीचे कर सरकार ह। ए सरकार, इही अरे। कइसे रे हरामखोर, पइसा लेबे तोला अच्छा लगथे? चल दे पइसा दे। आज 1 तारीख हे, मैं 10 तारीख तक अगर पइसा नहीं देबे, न ते रहिबे, न तोर पूरा खानदान रही, समझ गेस? हाँ मालिक। जा। जा, तैयार हो गे हो नहीं? हाँ, हाँ। टूरा बहुत बिगड़ गे, धर के जा लड़की देखे बर अउ रिश्ता पक्का करके आहा। हाँ। जावा जल्दी। हाँ, हाँ, हाँ। दे लइका ल मोला। जावा। ये बेटा। आ बेटा। तुम्हारे यहाँ बिहाव करे के लड़की जे सुने रहेन त मन आहन गा। हव, हाबे तो गा। मोर बहिनी एकदम हीरा जइसे हे गा। अरे, ये तो मोर बहिनी के कॉल, गजब दिन बाद फोन लगा। हाँ रानी। हाँ दीदी, मैं बस स्टैंड पहुँच गए हूँ। रुक, मैं तोर जीजा ला भेजत हूँ। नहीं दीदी, राजू ला भेज ना। वाह, काबर? राजू ला काबर? राजू ला भेज ना दीदी। वहू तो घेक्खर हे, जाय ल नहीं धरे। भेज ना दीदी। चल ठीक हे, मैं राजू ला भेजत हूँ। हाँ। ए गुड्डू, गुड्डू। हाँ भौजी। मोर एक बात मानबे? बोल ना। मोर बहिनी बस स्टैंड में खड़े हे, ओला जाके ला देबे का? अउ सुन ना गुड्डू, ते जइसे घर में उल्टा सीधा हरकत करथस, वइसे वहाँ जाके मत करबे। मोर नाक ला मत कटाबे मोर बहिनी कर। मैं तोर हाथ पाँव जोड़त हूँ गुड्डू। तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे भौजी? नहीं हे ना तो भैया ल भेज देते हैं। अइसे नहीं कहात हूँ भाई। तब कइसे कहात हस? इही तो कहना चाहत हस। अउ हवे गुड्डू, लेकिन तोर पर थोड़ा थोड़ा भरोसा हे। बस स्टैंड में आबे ना भौजी। हाँ मोर भगवान, बस स्टेशन में हे वो। आ ले चल दूँ मैं, ले जात हूँ। हे भगवान, सब्बो घर के देवर मन ला देखथों, उमन अपन समधिन ला देख के गदगदा जथे, लेकिन ये हमर घर के देवर के कब अक्कल आही? अबे कतना टाइम आही बे तोर समधिन ह? मैं जानत हों बे, दिमाग खराब हो गे सालिन यहाँ के। अउ ते चिन्हथस ओला रे? मैं नहीं जानों बे ओला रे। त का कांदा छीले बर आहस बे? अबे त ओ चिन्हथे ना बे, फालतू फालतू बात में गरम मत होय कर साले ते यार। अबे एक तो इसने मोर दिमाग गरम हो जाथे साले, एक तो मोर गाड़ी धर के लाना, ऊपर से बकर करना तोर। अरे समझ नहीं आय बे, के बजे आही बे, मोला भी वो डहर जाना हे। अबे ते नहीं समझस बे। का हो गे बे, एकदम मारते रह सकते हैं। बे साले नहीं अब पक्का। सुन ना। हाँ। 2 मिनट। निकल, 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 निकल। मैं तो ठीक हूँ, ते कइसे हे? चलबो? चल। अबे, अबे, अबे रुक रे बे। सारा बेटा मोरे गाड़ी धर के सारा मोला छोड़ के जात हस बे। सारा टूरी के चक्कर में धोखेबाज कुकुर। साले कमीना रे। ए, घर आगे। तोर बर ले देहूं रानी। ओए राजू। हाँ बाबू। कहाँ घूम करते हैं रे? ओ रानी ला लान रहेंव बाबू। अच्छा। हाँ। जा बेटा, एक कनी खेत डहर देख के आबे, बनिहार मन आए त नहीं आए गा। अइसे गा? हाँ। ले जा रहा था बाबू, अभी जा। हाँ। दार में काला हे, तइसे लगथे डोकरी। दार करिया नहीं हे डोकरा, पूरा दारे उरिद दार हे तइसे लागत हे। उस चक्कर चल के तो उसने लागत हे ना। टूरी आहे ना बड़े बहू के बहिनी ना, हैं? बस स्टैंड के नीचे। तो वो नाने में। हाँ। वैसे राजू, मैं तोला एक बात बोलंव। बोल ना। ते बुरा तो नहीं मानबे ना? बोल ना, नहीं मानंव। मैं तोला जब पहली बार दीदी जीजा के शादी में देखे रहेंव ना, तब ले मोला ना तोर से मया हो गे। ते सच बोलत हस रानी? हाँ, वैसे रानी, मैं भी तोला काली बस स्टैंड में देखे हों ना, एक बार में मया हो गे रिहिस मोला तोर। ते मोला अपन गांव ला घुमाए ल नहीं लेगस तो? ते घूमबे मोर गांव में, जाबे घूमे बर? चल ते तैयार हो, मैं भी जल्दी तैयार हों, फिर दोनों को, ठीक? हाँ। चल। रानी, ये तो दिखत हे? का हो? ये जितना खेत दिखत हवे ना, ये एक समय हमर रिहिस हे, लेकिन समय ऐसे खेल खेलिस हवे कि आज न खेत रिहिस हवे, न हमर खार रिहिस हवे। रहि गे तो हमर ज्यादा से ज्यादा एक एकड़ खेत बच गे रानी, बाकी सब छीन लिस हमर मन से। ऐसे का हो गे रिहिस राजू? ये कहानी बहुत लंबा हे रानी, अगर बताऊं ना तो बहुत समय बीत जाही। अउ ऐसे में हमन हा ये फालतू बात करे बर थोड़ी ना, हमन तो प्यार करे बर आए हन ना। कैसी? राजू, अबे राजू, कहाँ हो? राजू, राजू, बाबू, बाबू, राजू कहाँ हे? राजू, हाँ। कहाँ हो गए साले? रात दिन साले राजू, राजू, तोर संगत में धरे नहीं, तेकर सेती तो बिगड़ टूरा। वाह। 15 दिन कहाँ गए? अरे वो बात ला छोड़ बाबू, राजू के नौकरी लग गे। नौकरी लग गे? नौकरी लग गे राजू, देख। आप तूने कहा था सारी। तो ईमान से भी एकदम मजाक कर दूंगा। जा, इसे जाबे बेटा, जा। पैसा लग देगा। ए, आज वो राजू हे, हाँ? वो नाम ला रोशन कर दिस रे। हाँ, वो टूरा बिगड़ गे, बिगड़ गे, कहा था बेटा, लेकिन आज गौंटिया के नाम ला रोशन कर दिस। जा ना, चमचम लाबे, चमचम। हाँ, लड्डू। अरे, 5-10 किलो ले आ। हाँ। पूरा गाँव में बांट रे। ए, रवि, यानी बाबू, रविंद्र, कहाँ रे गोपाल? आज मोर राजू मोर नाम ला रोशन कर दिस डोकरी। आओ, आओ, आओ भैया। नौकरी लग गई, नौकरी, मोर नाम रोशन कर दिस, आज मोर लश्कर पढ़ाई लिखा तो सफल हो गई डोकरी। चल, चल। कहाँ रे बाबू? ये देख ना का, ये नौकरी खुशी में ये गाड़ी दे दो बेटा, गाड़ी। वो गाड़ी बाबू? हाँ, तोरे गाड़ी का। लेकिन अतना खर्चा काबर करे बाबू? अरे, मैं तो सोचत रहों का हो ऐसे चीजें। नहीं बाबू, अतना खर्चा नहीं करना रहिस तोला। अरे, सबले धन तो ते हस रे। ये का हे, लाख 2 लाख रुपया आ गा। हाँ बाबू। हैं? बोल रहे हैं ना? हाँ, तोरे बेटा, हैं? तोरे। बाबू। चल जाओ मैं। बैग ला तो लेके जा, इला तो भुला दे। तो ते भी जाना मोर साथ। हैं? अबे, कुछ तो लिहाज करो बे। एक काम कर ले मऊ, ए भैया कर अतका पैसा आइस तइस कहाँ ले? ओकर पूरा खेत खार ला तो मैं सब ला हड़प डरे हूँ। वो करथे ते करथे का, अतना पैसा कहाँ ले आइस? 50,000 पैसा दे रहे हों तेला, मांगे हों तो एक बार में पैसा वापस मिल गया मोला। अपन टूरा बर 2-2 लाख के बाइक ले, कहाँ से ओकर पास अतना पैसा आवत हे? अबे राज ला मोला पता कहाँ करना हे, पर बड़े टूरा गोपाल ला बलान दे मोला, तब पता चलही कहाँ से एकर पास अतना पैसा आवत हे। गोपाल, का होगे भाई? तोला सरकार बुलात हे। कोन सरकार भाई? तो छोटे काका जी। काबर बुलात हे भाई मोला गा? कुछ काम होही। का काम हे तेन गा? अब हमन काला जानबो, जानी ते अच्छा चल जानी। तोर बाबू ह अपन छोटे बेटा बर अतेक करत हे, तोर बर कहीं नइ करत रे बेटा। मैं तोर साथ में हों बेटा, मैं अभी तक तोला मैं हा अपने बेटा असन मानथों, ते जानत हस ना बेटा, हैं? हाँ काका। देख, का हे, एक झन ला पढ़ात हे, एक झन ला, हाँ, पढ़ात हे, नौकरी में लगा दिस, तोर बर काय करे बेटा, आज तक कहीं करे तो बाबू रे? तोला पढ़ाई लिखाई घलोक नइ हे, तोला खेत खार में तोला अनपढ़ गंवार बना के तोला अइसने रख दिस बेटा, हैं? काली तोरो लोग लइकन बड़े बाढ़ही ते काय करबे रे, हैं? बोले के ला सही बात बोलत हस काका, मैं अतेक मोर दिमाग नइ पुरिस गा अतना दिन ले गा। अब का करना, तीन रास्ता बता काका। देख बेटा, मैं बोलत हों तो बाबू कर जा अउ बोल, मोर भाई बर अतेक अतेक तेहे करे हस, त मोरो हिस्सा हे, मोला अधिया दे, मोर बांटा दे कि बांटा मांग उहाँ जाके। देख काका, आज तक मोर बाबूजी ला मैं हा, आज तक अइसे उड़ा फड़ शब्द नइ बोले हों गा, बोले नइ सकों मोर दादा। सब हो जाथे ना बेटा, मैं बतात हों ना, त अइसे करबे, बतात हों, सुन, मोर कर अच्छा वाला दवाई हे, ये देख, ये अइसे दवाई हरे बेटा, एला पिए से बड़े बड़े बात बन जथे। एला पी अउ तोर बाबू कर जा। एला तो मैं जन्मो नइ पियों काका, ये कइसे टाइप में पीहूँ एला? एला पी के तो देख बेटा, एमे बड़े बड़े आदमी के शक्ति आ जाथे, बात करे के टोन बदल जाथे। एला एक पौवा पी अउ ते तोर बाबू कर जाके बात कर, अउ वो नइ रखही त मैं रखहूँ बेटा, ये कंपनी के मालिक तोला बना दूँ बेटा। जा। हव काका, मैं देखत हों करके देख लेथों भाई। एला पी बेटा, जाते हैं। हाँ। ठीक हे बेटा, ठीक हे, जा। अब काम बनिस साले रे, अब देखथों का बाबू कतना अकड़ हे ना, अब निकलही ओकर अकड़ हे, अब काम बन गे मोर। दाई, ए दाई, अरे बाबू, एक बता तो। हाँ बाबू। एक झन हा तो चार झन सियान ला धर के आ रहिस हे, बंटवारा मांगत रहिस हे, त तोरो का विचार हे बेटा, ते तहूँ बता दे भाई, तोरो दिल में का हे तेन ला बता। बंटवारे बंटवारे भी कहाँ पे, कइसे करूँ, का करूँ, तेला तुही मन जानव भाई। का होगे राजू, ते अइसे कइसे परेशान बइठे? राजू? आज बाबू कोन का बोल दिस रानी? मैं काम ले आ हवं, अउ बाबू मोला बोलथे, "ते बंटवारा लेबे काय हे?" ते सच सच बता रानी, मोर घर में का होय हे? मोर घर में का दे डागे? अउ राजू, जब जीजा ह पी खा के आइस ना, तब ए डोकरा, जब देखबे तब बइठे रहिथस ते हा। काली रोजगार गारंटी में जाना, देख ये रापा कइसे रेचका पेचका होगे, बने ठोके ला बना एले, एल धर। अरे कभू त बने गोठियाय कर, उरसे असन गोठियाथस। त बने गोठियात हंव, कइसे कि दिन रात बइठे रहिथस। ले रे भाई, तोर से हार गेंव मैं, आ ले ये रापा ल बने कर दे। हो, जल्दी बना, काली रोजगार गारंटी में जाबो। आज मैं बांटा लेके रहूं, मतलब लेके रहूं, मोर बाप से आज देख लूं मैं ओला। मोला बांटा चाहिए, मतलब चाहिए बाबू, आज अभी चाहिए मोला बांटा, अभी, अभी, अभी चाहिए मोला। अई, ते कइसे गोठियाथस? ए, मोला ला भाई, ते मोला समझाबे ते रे। ला रे, मोला समझाबे ते। मोर आगू में बहू ऊपर हाथ उठाथस रे, अतेक पी खा डरे। सुन बाबू, जरूरत पड़ी ना, तो तोरो बाबा हाथ उठाऊंगा आज। मोर ऊपर ते हाथ उठाबे रे। ये दिन बर तोला छोटे ले बड़े करे, एक बुढ़ापा जिंदगी में आज मोर ऊपर हाथ उठाए बर नौबत लग गे। मोला पूरा जमीन जायदाद मोर नाम में आज के आज चाहिए, खेत चाहिए, घर चाहिए, सब चाहिए मोर नाम में आज के आज, अभी के अभी चाहिए मोला। ओ मोर जीते जी तोला बंटवारा देहूं रे? हाय, एक झन बेटा हे वो, दूनों झन ला पैदा करे हंव का? त मोर लिए का करे? ओकर लिए होंडा ले आ तो, ओकर लिए खेत ले आ तो, मोर लिए का करे तें आज तक? तेरे तो कागज ना, मैं अभी के अभी चार झन सियान बला के जात हंव अभी। जात हंव तो अभी तो जा, जा, जा रे। अभी जात हंव रे। अरे, तोर कोन बाप हवे ते आज देखे बंटवारा करवाए? देखो ना सियान, हमर छोटे भाई ला 10-10 लाख दे के पढ़ाई के वहाँ, अभी नौकरी लगे 5 लाख के, 2 लाख के गाड़ी ले ओकर बर। मोर बर का करे, आज तक बताए ना। देख गा गोपाल, तहूं पढ़ा हे, तोर छोटे भाई भी पढ़ा हे। हमू ह जानथन, गांव में रथन तो गौटिया। ए ह स्कूल ले भाग भाग के आस, दाऊ जी ह कतना प्रयास करिस, कइसे सरपंच? हाँ, बिल्कुल। लेकिन ते ध्यान नहीं दे। अउ तोर छोटे भाई दिन रात मेहनत करके आज पढ़िस, आज नौकरी लगिस, अउ ते कथस बांचे ते चीज ला मोर नाम में कर दे। अउ हम सियाना हन, त हम तोर नाम भर में नहीं करन, हम करबो तो दूनों भाई के नाम में करबो। अउ चाहे ही दाऊ हा नहीं देंव कही तो नहीं दे, वो दाऊ की इच्छा है। नहीं, मोला बांटा चाहिए, मतलब, कहिए सियान, गूगल में तुम्हारा बड़ा करा होता तो ले। का चीज बोला मैं, बांटा फोन करके लगाऊं? कहाथन हमन हा कहिके सरपंच, बांटा देबो तो दूनों झन ला देबो, एक झन देन। ओकर बर 15-20 लाख रुपया खर्चा कर चुके, मोर बर का करे अभी तक? तोरो बर करे हे गोपाल, सबो करे हे, लेकिन ते समय अउ पैसा के कीमत नहीं ले, खा पी घूमत हस, पढ़ाई के समय में स्कूल भाग गे, तब कैसे बनही? अपन अपन करम के खाथे। जियत हे दाऊ जी हा, अउ दाऊ जी के सामने कहाथन कइसे सरपंच, यदि बंटवारा होही, दोनों भाई बंटवारा होही, संग में दाऊ जी के व्यवस्था के बाद ही बंटवारा होही। हाँ। कुछ मोर का है, ये कुछ नहीं रहेगा। तो बता गा दाऊ जी, का करे हो आप अउ का नहीं करे हो, एकर बर तो बताओ भाई थोड़ा। अब तू मन सियान मन तो देखते आत हो गा, का नहीं करे हो, का करे हो तेन ला। हाँ भाई, हम सब ला देखत आत हन। बैर करे हो, बिहाव करे हो। हाँ, हाँ। ये रे अभी 9 महीना होत हे। हाँ, हाँ। देखे हो गाँव में? हाँ, हाँ। नाचा लगा रहे हो। हाँ। 1.5 लाख रुपया खर्चा करे हो। हैं? हाँ। मोरे का औलाद करके करे हो का? हाँ। अरे घेरू बेरी का करिस, का करिस किथे मोला भाई? देख गा मास्टर। हाँ। आज नौकरी ह 60 साल के रहे रहे। हाँ। रोजगार भी नहीं मिल जात। हैं? तुमन देखत हो ना? हाँ, हाँ। हैं? ओकर में भैया बांटत बांटत जितने वो नौकरी नौकरी निकल जाता। हाँ। और कर भी को बात हम वापस करबो, ये दिक्कत है। याद बताओ, तुम्हारे बच्चे पाँव भरे दो, ये कौन डाला है, पिल्ला काट दे भाई, काट दे भाई। हाँ। देख दाऊ जी, आप ला चिंता करे के जरूरत नहीं है। यहा उमर में ये बेटा है, जेन काम करत हे, हमला समझ नहीं आत। अउ हम तो ये कहाथन गोपाल अउ दाऊ जी, बांटा देबो ने दोनों झन ला बराबर बंटवारा देबो, अउ नहीं तो हम बंटवारा नहीं दे। अउ हम तो आखिरी फैसला हमर कहूँ तो तोर बंटवारा नहीं दे। जो दाऊ जी के हे, वो संपत्ति दाऊ जी के नाम में रही, अउ तुमन अपन कमाओ खाओ रहो। अउ एकर बाद कबे ते दोबारा बांटा दे, बांटा दे, तो हमन नहीं आन। चल सरपंच, ले दाऊ जी, फिर हमन निकलत हन। आओ। ठीक है जी, नहीं? अउ यहाँ से रहो घर में। चलो सरपंच जी। अच्छा, ये बात है। का होइस रे गोपाल? बात करे तोर बाबू से रे? बाबू से तो बात करे हंव काका, लेकिन पंचायत अकेले रहे हंव। पंचायत वाले मन घलो ओकरे साइड हवे, बाबू साइड का। कैसे ओकर साइड हवे? मैं देखता हूँ, मैं तोर काम ला कराहूँ, कैसे जायदाद ला बंटना ना, पूरा तोर हक ला देवाना है, मैं देवाहूँ। मोर अतना नाले कोनो ला नहीं है। ठीक है बेटा। करवा दे काका, मोला चाहिए जमीन, मतलब चाहिए काका। और हिस्सा के ठीक है, कहीं नहीं जाए बेटा। तोर काका आवे ना, तोर काका आवे तो हिस्सा जायदाद तोला देवा करूँ मैं। हाँ। रे, ठीक है बेटा। भैया, का हो गए? चल बाबू बुला। मैं नहीं जाऊँ बोले थोड़ा। जाए पड़ी भैया। नहीं भैया, तोला जाए पड़ी, बाबू बुलाए मतलब जाए तो पड़ी। मेरा तो गुस्सा मत दिला भाई जी। नहीं। मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ, खाना छोड़ के आ जाओ रे। भैया, जाए पड़ी तोला। नहीं जाऊँ रे। देख, अरे रे, कैसे बड़े भैया से बात पे तमीज नहीं है। थोड़ा भी तमीज नहीं, थोड़ा भी तमीज नहीं, कैसे छोटे बड़े से बात करना है बोला। जाए ना पड़ी भैया। नहीं रे। भैया, ते आज मोर हाथ उठाए। मुलाकात तो बाद में, खत्म कर दूं मैं आज के डेट में। बाबू बारे में बताओ, बाबू बारे में बताओ। मारो रे। सारा भिखारी हो। मारो रे। साले। फोन कर में आ गया हाथ रे। राजू! अबे, छोड़ रे! अबे! अबे! ए राजू, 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 ए राजू, देखो! का होगे भाई?